अभागल तोहर स्वामी 12 बरस कल्ली वनवास गेल छे अभागल। चलि गेला। हाँ, तू लौट के तू पोपीपुर नगर तू चल जा भागल। बाबा हाँ स्वामी चलि गेला। चलि गेल, चलि गेल, चल गेल अभागल। जा तू हे अभागल, अभागल है तू पोपीपुर अभागल, तू लौट के तू चल जा। तू अपना सास के सेवा करिह और रोज तू 5 मूर्ति साधु संत का भोजन जमैया। हे अभगनी, आइ तू जंगल में जे can ढलैये आ कतेक कतेक जानवर छै, बाघ सिर ये एते रहबा कोनो न कोनो जानवर एते तोरा मार के खा जेतौ। ऐसे भला अभगनी जल्दी से लौट के चल जा अपन घर के। हे नित दिन तू साधु संत के एक मुट्ठी भोजन करई हो। जब परमात्मा की कृपा होते, तोर सासू की कृपा होते, तोर माँ की कृपा होते, तो एक न एक दिन तोर स्वामी 12 बरस 36 युग पर लौट कहते हैं अभागल जा। हाँ जरूर तू लौट के तू चल जा अभागल। ऐ पोपी के सीमान पर तू रोदन न करी। बाबा हाँ स्वामी चल गेला। हाँ चल न जेते तो की करते, बस पकड़ के चल गए। बाबा पहुंचत तो कॉल कर दे। हाँ पोपी नगरी के केकरा मुंह देखबै ले जेबै। अभागल तू चल जा पोपीपुर, तू सासू माँ के सेवा करिहा। तू चल जा पोपीपुर नगर, तू सासू माँ के बात बोले सह कर बर्दाश्त कर कर तू सासू माँ के सेवा करिहा। बाबा हाँ सासू मारते ना सेवो मारे छे। हे अधकपरनी करमजरनी अभगनी, जो सासू के कोई सेवा करे तो सासू मारे ये हैं। सासू के तू नित दिन प्रणाम करियो, नित दिन जानती हो, गोड़ दबई हो, सेवा सत्कार करियो, तोरा बढ़िया सुविधा से राखतो, बड़ा प्यार से राखतो। हमरा सबके छोड़ के चल गेले अकेले बाबा। हाँ चल जा बाबा। हाँ लेकिन स्वामी नीक ने कलके कि सबके छोड़ अकेला चल गेले। भगवान ओकरा नीक नहीं करते बाबा। उ जरूर लोग हे ओकरा नीक करते कि नहीं नीक करते, लेकिन तोरा नहीं नीक करते। जंगल में कन्हो से बागे तो अखने चल जेतो। देख लो कितना गरज मार रहल है। तू लौट के चल जा, पोपी के सीमान पर तू रोदन न करी। स्वामी केना जिंदा रहते बाबा? जरूर जिंदा रहते। स्वामी बिना अन्न खेने, बिना जल पीने, बिना जुड़ी छायर के जिंदा रहता। जरूर जिंदा रहते, तू लौट के तू चल जा। आहो बटोहिया केना मोर स्वामी छोड़ हो गेलै, केनुली बाट बटोहिया। अहो बटोहिया के छोड़ के स्वामी गेलै। बटोहिया केकरा करबई चलो सिंगारा पपीपुर में बटोहिया अहो बटोहिया केकरा पकड़बई सोलह सिंगारबा गोपीपुर में बटोहिया। बटोही बाबा हाँ स्वामी केना जिंदा रहते। हे अभागल, ई धर्मराज बाबा के अभागल, तू पूजा करिया, धूप अगरबत्ती जलैहा, साधु संत के तू 5 गो का भोजन जमैहा। भै सकै छै कभी न कभी 12 वर्ष पर तोहर स्वामी जरूर लौट के अयतै अभागल। स्वामी जिंदा रहता है। जरूर रहते। बाबा का भोजन करेबे बाबा। हाँ, साधु महात्मा के भोजन करैयो। हे हे दुल हे अभगनी, हाँ स्वामी लक्ष्मी सोचे छ स्वामी तो जिंदा रहबे करते, लेकिन तू जिंदा नहीं रहबे। आदत न सुधारब तो जिंदा रह जेबे, आ नहीं तो ताही जंगल में खा जेता। स्वामी बाबा हाँ लेकिन स्वामी के ठाकुर जी नींद नहीं करते बाबा। हमरा छोड़ हमरा सबके छोड़ के के चल गेल। हे अभागल, हाँ ओहि स्वामी पर तू धैर्य बन के ओहि गोपीपुर नगर में रहियो अभागल। भै सकै छै कभी न कभी जरूर लौट के अयतै अभागल। स्वामी एते बाबा जरूर अयतै। चल जेबा। हाँ चल जा, अइ पोपी के सीमान पर तू रोदन न करी। स्वामी आबि जेतै ने बाबा। हाँ चल जा। आ बाबा भागा ले यो ओ ठाकुर जी भागा ले आहो जाई मैं ए यो श्रोता यो समान बाबा ए हो जय मैं हो या जूदीना पोपी हे नगा आ हे ये बाबू शाह के भगनिए पागल ये हो चला रही हो हे हो जाती आई हो हे हो जाबे अपना यमहा है बाबा। श्रोता बंधु स्वामी पधरज धार ठाकुर जी के सेवा का सासू माँ के सेवा, परमात्मा सासू माँ के सेवा करबे। जब हमरा भगवान दुख लिख दिलकै, सुख कतऽ से खोजबै ठाकुर जी? आ परमात्मा। सासू माँ के बेटा के बदला बेटा बन के 12 बरस रह। आयो भागले जय मैया क्षमा आज बाबा। के दिन पोपी सीमान छोड़, या के दिन चंपापुर सीमान पर जुमलो गोली। कोली। या के दिन चंपापुर सीमान पर बाट चौबाट लागैया। ये कपटिया बन के नली के जैतै, दोसर बटिया पंपा नगरी के देखते कोली से गए कोली। या चंपा नगरी में ये खको खके जनमल भाई बहिन पोपी नगरी में जन्म लिए। बहिन के सासुर चंपा नगरी में लागैया से निकली। वह चंपा नगरी के बाट में राजा चौखटिया इनार लागैया। चंपा नगरी समा बहिन सा या बेर बखत में पन भरनी बहिन सा चौखटिया इनार पर जल भरे ला आवैया से लगे कोइली। चल चल चौखटिया इनार पर या न जल के कया छियै जातो पानी ले कमाल सुखैया। चौखटिया इनार पर पन भरनी बहिन से विनती कर एक चुरू जल पी लेबै अतमा जुरा जेतै। कोइली चल चल चौखटिया इनार के जाइए, ओही चौखटिया इनार पर पन भरनी बहिन सबसे एक चुरू जल मांग के पी लेबै। ठीक छै गुरु बाबा, चलिए आगे चल। कोली चराइया। ध्यान देवे। हे गे कोली गे चाल, हे गे चाल गे, हे गे कोली चाल गे चाल गे। अब कोली गे चराइया गे चराइया। एक जब कोली चौधरी आई नारद हे गे यार। गे कोली गे भागले बलबू जी। भागले। गे जाई बाजा। बम बम thank you. एक जाई गे सोहनारी बहिनिया। एक जाई आगे चौघटिया के गैना आला। अब कोई चराइया। एक तरंग चोकना तरंगल देवे परसा चोकना बरसल देवे। सुन सुन के बहिनिया सुन ले हमारा बात प्रेम से सुन ले के। हेलो हे श्रोता समाज, हमरे घर लागल गए पंपापुर नगरी में। हमरे नाम जयमंत रानी लागल है। नहीं गैला में पानी है, नहीं गगरी में पानी है। से रहता है सलकी नौरी के चौघटिया इनार पर भेजबे। आगे कहाँ गेले किया न भाईले, सौलखी गेला ओरिया दुलरिया। सौलखी गेला ओरिया दुलरिया। आई है दुलारी गे रानी गे माँ के ना नजदी करे राम। कहाँ गेले किया के भेला सब लागल सौरथिया। आज दिन पाना में लागैये। हुलकैसी के आई हजूलरी है रानी है बाके नजदी आता जाला दिशा दुलरी के एक बेटी के आगे जाला दिशा आगे आवी है आगे आई है के रानी माँ के गए ना जगा आ। सलखी के ननकी की आई नहीं घैला में पानी छो ने गगरी में पानी छो। तो हमें की करबो पानी दे देबो। जल्दी से तीनों बहन चारों बहन जो आगे ओकरा सेल्फी लब लिए हैं गे की ओकरा के छियो दादी तोहर के मैयो चारों बहन जो आ जल्दी से तो घटिया इनार से पानी लेके चलिया। हे गे हाँ अखनी तक तोरा नहीं सुझे छौ चारि बहिन छै 4.5 गो छी एकरा लगा के साढ़े चारियो टा चल जो। हे गे हाँ ऐसा के नानी के सौंप क्या दे एकर नानी हे या छै। जल्दी से जो नहीं घैला में पानी है नहीं गगरी में पानी है जल्दी से पानी लाके चारों बहन हे चलिया। गे कॉल में पहनने छो कॉल में ए गे रानी माय हाँ हम ईटा जेबै। नहीं गे चारों बहन जो चल गे नानी। हे गे हाँ रानी में कई कट पेंसिल खेले गे हाँ बोलो ने कई पेंसिल हाँ? हे गे कहीं ना पेंसिल क्या कहे कैंसिल दे। ए गे बड़की माय हाँ हमें तो चलिए जेबो लेकिन एकरा बढ़िया से समझा दिए ठीक ने। हमें समझा देबे पर के गए रानी माय हाँ खाली तू एक बेर कहीं ना पेंसिल हे रे पहले हमरा जते भेजे छो तो भेजे दे। सुलखी एगे हाँ रानी माँ की कहले से सुन ली। हाँ नहीं घैला में पानी है नहीं गगरी में पानी छो। जल्दी से चो घटिया इनार जो आ जल्दी से पानी लेके चलिया। जो जल्दी से चल जो ठीक छे रानी माँ जो जल्दी से ना आ